नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके दर्द भरा बोलबम गीत। और दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मनपसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रउआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली भैया। और रउआ कोनो प्रकार के मैटर लिखवा बा बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकिले। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ गाना मिली भैया, मैटर में कोनो शिकायत ना मिली। आज के मैटर देखी कैसे गाओ बाटे। एगो लइका गइल बा बाबा के दरबार में निहोरा कर दा, का कहता, अरे बिछड़े वाला बा हमार बचपन के प्यार हो, आहे भोले दानी कदी कौनो चमत्कार हो। बिछड़े वाला बा हमार बचपन के प्यार हो, आहे भोले दानी कदी कौनो चमत्कार हो। आस लेके आइल बानी रौरे दुआर हो, आहे भोले दानी कदी कौनो चमत्कार हो, कौनो चमत्कार हो। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। और हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।